सब्सक्राइब करो मोर चैनल ला और दबाओ एक घंटा ला, ताकि आप मन ला मिले मोर नया नया कॉमेडी वीडियो। और अइसने ही मोर चैनल ला देखत रहू संगवारी हो। साले पेपर देखन दे। देश में आज फिर कोरोना का लक्षण। ये साले का है? ये देखो। 50 दिन का लॉकडाउन, भट्टी साले बंद। यो साले सिरा गे रे। ये तो समझ ना साले ला। भट्टी दारू मारे पर साले ला। दारू कब मिल? मरा जा किरहा। कोन जनी ये बिट्टू टूरा कहाँ गे हे? बिहान के गे हे टूरा, अभी तक नहीं आए हे। कोन जनी का करथे, कुछ समझ में नहीं आए टूरा के भाई मोला। हो गे नहीं। बिट्टो, ए बिट्टो, कोन जनी टूरा रोगहा कहाँ रेंग दिस, कुछ समझ में। बिहान कन के निकले हे भाई, समझा समझा के थक गे, फेर मोला समझ में नहीं आ गऊ, थर खा गेन हमन ह। हाँ, ते मैं ये ऊपर से रोगहा करौंदा वारिस, करौंदा धन कोरोना कहिथे दई, हमला कहीं नहीं है, लाज तको लागथे रोगहा। का हो गे ओ मोर करेजा चानी? अई दाफड़ा रे, काबर भन्नात हस अतका? तार तोर मुख ला। का हो बताबे? देख ना वो, ये कोरोना चलत हे, अउ हमर ये टूरा बिट्टू एती ओती घूमत हे, मेछरावत हे, कुछ बात ला समझे नहीं, हैं? एकरे सेती मैं बहुत चिंता करत हूँ, बहुत, एकरे सेती मैं गुस्सा करत हूँ। तोरे वजह से सब हा। मोर वजह से कैसे? ये ता एके झन नाती, एके झन नाती, घुमन दे ले, चाट एके झन नाती ला, जा। घुमन दे सारे ल, हमरो का जाही? हाँ। घुमन दे। हमरो का जाही? अरे समारू। का दाई? हेलो। ए समारू, वो हमर घर नाती टूरा बिट्टू हे ना, हाँ। वो भेजबे बेटा, कहिबे तोर दाई बुला के पठो देवे बेटा। तुम्हारा का कर सकता हो ना हो? कोरोना वाला चल, भागो, भागो। ए, कितने साले ला? अरे समारू से। अरे भाई, बिट्टू बुला रहे हैं यार। बिट्टू भैया, तोला तोर दाई बुलात हे। हैं? दाई बुलात हे? अरे यार, ये दाई मन के इही रोना धोना यार, खेलन कूदन नहीं दे। चल साले ला बुलात हे त। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। देखा पहली बार साजन की आंखों में प्यार। आ गोड़ा रथिया, एतिया। मैं नहीं आते, मारबे। नहीं मारो रे, आ जा रे, मोर लाजा, मोर हीरा, मोर छोना मोना, नहीं मारो रे बेटा। It's the motherfucking D-O-double-G. कहाँ गे रहेस रे? Oh no! ओती खेले बर गे रहे हो। चल जा, हाथ ला साबुन में अच्छा से धो, अउ कोड़ा राबे जाबे झन, नइ त कचार दूँ रोगहा। काबर दा? हाथ धो बोलेंव ना। पुलिस वाले मन घूमत हे एती ओती, पकड़ के लेग जही ना, हमन नइ आन छोड़ाए बर तोला। आही कहत होबे, हाँ। झन आबे। कोनो डहर आथो जाथो ना, त ए दे। हट! एला लगा के जाया करो मुंह में, अउ घेरी बेरी ना हाथ ला धोए करो। एखर से का हे ना, वायरस नइ आवय। वो डोकरा ल तको होगे। मैं 10 घांव समझात हंव, उहू फेर बात नइ माने। रात दिन खाली पियई, पियई, पियई। हाँ, नइ तो। ये कोरोना के बारे में बता दाई। कोरोना के बारे में बतावां? हाँ। अब जइसे तुमन जानत हो लइका हो कि पूरा देश मन में कोरोना वायरस ह बढ़त जात हे, है ना भाई? एला हमन ला सुरक्षित अउ बचाव करे बर सरकार लॉकडाउन कराए, तेखर पालन जरूर करना हे। अउ छट्टा छट्टा में सब झन करा रहना हे, काकरो करा हाथ उथ नइ मिलाना हे, हैं? घरे में रहव अपन अपन, है नी भाई? अउ ए दइसने ए दे मास्क हवय, एला कहीं भी आथो जाथो ना, त अइसे मास्क लगा ले करव, फेर एती ओती की कोनो डहर भी जाया करो, पानी कांजी होगे, बाजार हाट चल देथे बेटी बेटा मन हा, है नी? इही ला समझात हंव, है नी? अउ बार बार जतना हो सके ओतका साबुन ले हाथ ला धोव, घर में सैनिटाइजर के उपयोग ला करव, हैं? अउ तुमन ला संगवारी हो, हाथ जोड़ के निवेदन हे कि लॉकडाउन के पूरा भरपूर उपयोग करो, अपन अपन घर में सुरक्षित रहव, एती ओती झन जाव, है नी? पुलिस के डंडा खाना ते मन जा सकथो भाई, बाकी मन घर में रहव, बार बार हाथ साबुन से धोवव, सैनिटाइजर के इस्तेमाल करो, है ना? हमन कोरोना से जीत सकथन, है नी भाई? जय जोहार, जय छत्तीसगढ़।